करन केर छ। गुरु बिना मार्ग मळेनी सलेना सारे गुरु बिना। साधु बिना मार्ग मळेनी सजना प्यारे गुरु बिना। वाह भाई वाह। वा रे भाई वा। गुरु म्हणजे मार्गदर्शक। गुरु म्हणजे खर रीत, खरो वाट बतायेवाळो छ मेरे भाइयो, परसराम भैया। तो वाट केन कळी, एकच मैनावतीन कळी ती वाट। आवडा राजा गोपीचंद 14 चौकडीरो राज्य ओर कन वेतो। 1600 सेली, 1800 राणी ओन हंगोळी कराती ती। हा, ओवडा माटीन फेरेन काई कोण कमीज वेळ लागी रे काई? राजा म्हणजे काई सकरा बाजाम न राजाम काई फरक छ? पण वसे राजान ऊ फेरी। राजा गोपीचंद दिलेर कपडा फेक दिनो। अरे बा राजवाडा सारी छोड दिनो। वैभव छोड देर बाद जोगपत लिदो छ। याडीर शब्देर पालन करीस। कोनी? आपण निस्ता केज रे चा। कतेक लोक केया। एकादन सटको चले जाय, काई फायदो पडे? कारण याडी ओर सारू धारो धार रोई छ। गोपीचंद अवडा जरी राजा छी कलागो, पण काळेर झपाटो आ जाय, एक दन हांगोळे मर जाय। हांगोळेर माई? कारण ऊ राजा जना याडीरे शब्देन पालन करतानी आचे मार्गे सामू वळो तो आज चंद्र सूर्य वते लोगु राजा गोपीचंद केरे चा। करन केर छ मेरे भाइयो। हा, तो ई ताकद याडी कन छ। याडी कन म्हणजे छोरा 24 तास ओर गोदेम रच। कोनी काई? पण याडीन मार्गदर्शन करो, कसो कोनी चाहे? मेरे भाइयो, हा, कतेक लगू जरा जरा बूंद बूंद परान ओर छाता मोकळो करू क्रिया। कारण अब शिकवणेर गरज छ। कारण वोंदेन, हा, दिशा बतायेर गरज छ। बाल बच्चाना बचपणेती शिकाव लागत, जना मोठेपणे मानच। नीता एकदा जर मोठो वेगो, बाल बच्चा मानेनी, बाल बच्चा, बाल बच्चा मानेनी, बाल बच्चा। गुरु बिना मार्ग मळेनी। गुरु नाम तारो जगेरो कैवारी रे। मायारो पसारो छे, रोरे खाए सारू रे। मर मर केर मतलबे सारू। हा, हा। मायार माई सब स्वार्थ छ, से मतलब छ। जर आपणेन स्वतःरो स्वार्थ करलेर छ, तो ओर सारू मायाती थोडा बाजू होणा छ। कारण साधू लोक गुरु नाम तारू जगेरो कैवारो हो। मा बाप कईनी जो कोण वात केर छ, वो वात पटापटान कच, पटापटान। पण आपण 5-10 रुपया देन मोकळो वे जाव छो। कोनी? प्यारे सज्जनो, 5-10 रुपया देपेक्षा वो शब्द जर आपणे पदरेन जर बांधले तो आपणे कने कामी पड जाव छ। कारण मेरे भाइयो, सद्गुरु पीदे घडा, ऋषी मुनी साधु रे सद्गुरु। सेवा। ई मार छोरा छ, ई मार समधी छ, ई मार कनेर छ, ओर सारू कोनी बोले। जगे सारू, सेरे सारू बोले। ई जीवन अधोगती छ, ई जीवनेर भलो वे जायचे आहे, करन से सूचना केले। ए मेरे भाई। राम कृष्ण गुरु कीदे जीवनेरो साधन रे, राम कृष्ण। वशिष्ठ मुनी पवित्र वो, हे जीवने संदीपान रे। लाखो पुरावा साधे आपणे सारू। ए मेरे भाई। जेन राम करेचा, जेन कृष्ण करेचा, जेन भगवान आपण समजरेचा, ओनेर शिवाय, गुरु शिवाय वगैरे पवित्र कोनी हो। आणि वो गुरु करेसर आपण हमें थोडाईच एक शेला नारायण 10 रुपया भेट देत नाही म्हणजे चेला वे जावच। वो कोनी रे? कतरा तरी दन जान संदीपान, हा, महाराजे कन जान वो सेवा कीदे, सेवा कीदे। हा, याडी, गुरु याडी, गुरु, हा, गुरु जे शब्द के वो शब्देर पालन कीदे। करन ओनेर वात आज जगेर माई सारी वात छ। करन प्यारे सज्जनो, मानव जन्म असो एक काचेरो मंदिर रे। निर्मळ ज्योत बाळा, हे काचेरे अंदर रे। गुरु नाम धियाई मेल धोये सारू। अरे भाई। नाशिवंत तारो कनाया ये कामी रे। दास मोहन केरो गुरु लचवोर हामी रे। साधु संत मरगे भगवाने। गुरु बिना मार्ग। करन प्यारे सज्जनो, हरदम भजन भक्ती ओरे परच, ओरे। करन वो एके भजनेर माई म सूचना दिनो छो। आई हातेम लकड़ी, बरोबर सान लकड़ी, तू भला मानस करी कोकड़ी रा। आई हातेम लकड़ी। आया हातेम लकड़ी। प्रेम लकडी। हा, करन करो भरो वारसान बकडी। नात्या पोते प्राई, आजूबाजू शेजार धर्मे प्राई से पर प्रेमेती बोलो। कारण वेळ आवजाय जना आपणे लोक कन आई जाय, हनु लोक जमावे जाय। कारण वारसार गरज शेवटे पडच मेरे भाइयो, म छून मार सरीको हनु मत समजो। कारण लाकेरो धणी वाकेती आडच, वाकेती। कारण असे तरार छे करन मेरे भाइयो, बुढापेमा जावच यादार। बोले चालेरो चाव सुमार। कन आय लाग टेकडी। हो, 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 हो। डोकरी डोकरान केरो छू म, सतेरो। प्यारे सज्जन।